स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक मिनी ब्लॉग में। अउ कोन कोन ला मोर थोथना के इंतजार रहिस हे, मोला जरूर से बताहू। अउ एकरा में बोजत हों संगवारी हो भदर्रा वाला रोटी, जो कि चाय साथ खात हों मैं, चटनी संग नई खाऊं संगवारी हो, चाय संग ही खात हों रोटी ला अक्सर करके। अउ काकर काकर घर इसने भदर्रा वाला रोटी रांधथो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मैं एकरा बैठे हों संगवारी हो लाल भाजी ला निमारे बर, लेकिन ये बिल्कुल भी लाल भाजी असन नी दिखत हे, लेकिन लाल भाजी हरे संगवारी हो, पर्रा वाला लाल भाजी हरे। अउ लाल भाजी ला मैं रांधहूं करके सोचत रहे हों संगवारी हो, लेकिन मोर घर वाला ह लाने हे मछरी, तो मोर दिमाग ह तो खराब हो गे संगवारी हो। ये दे देखो, लाल भाजी ला छोड़ के मैं मछरी में मोला दता दिस संगवारी हो, निमार अउ रांध के। तो लइका मन ह खेलत हे, मोर दुनों लइका मन ह मछरी ऊपर पानी डार डार के ओला तइन न तइन न कहित कहाँ तइही संगवारी हो। अब एकरा में ह फोरन लगा चुके हों, मछरी ल तल के निकाल चुके हों। अउ मिनटों में मोर सब्जी बन के तैयार हो गे संगवारी हो, देख सकत हो डबकत हे। अउ हमन ह ना साग ला झोर वाला ही रखबो संगवारी हो, काबर कि झोर वाला ला मोर घर वाला बहुत पसंद करथे। तो देख सकत हो मस्त दिखत हे नहीं सब्जी ह। हाय दई, मैं ह रांध रुंधा के निकल गेंव। एकदम अजीब से मोर आँखी पिरा गे रिहिस हे संगवारी हो। कुहरा में मैं चूल्हा में खाना बनात हों। अउ हमर घर के महाजिद्दी हे लइका, नहाए के नाम सुनते ही एला काय हो जाथे संगवारी हो, नहाहूं कहिके कबे नहीं तहाँ रोए के चालू कर देथे। एकदम से जिद्दहीन हो गे हे संगवारी हो, नहाए के मामला में पीछे रथे लइका ह हमेशा। अउ ले दे करके मैं ओला नहाए हों संगवारी हो, तो ओकर दादी ह ओला साल ला ओढ़ा के ओला पाए हावे। अउ रोत घलो हे ओहा, मोला मत देखा वीडियो में कहिके। तो मोर वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक कर दो संगवारी हो।